तो आज के वीडियो में हमने ये जानल जाए सीखल जाए कि बहुत सारा बात ऑन एमे कैंडल्स के यूज होके वाला बा। जैसे यहाँ पे मल्टीपल ज़्यादा से ज़्यादा हमने के देखिएगा 20 टाइप के मतलब कैंडल के यूज होला। जैसे यहाँ पे बार हो गए, कैंडल स्टिक्स हो गए, होलो कैंडल्स हो गए, लाइन हो गए, लाइन विथ मार्केट, स्टेप लाइन, एरिया, SCL, BCS, कॉलमनस, हाई लो, हाइकिनासी, रिंको, लाइन ब्रेक, बहुत सारा के बात ऑन टाइप बा कैंडल्स की यूज करेला। लेकिन ज़्यादातर हमने के यूज होला वो 3 या 4 गो की यूज होला। तो इस सब की यूजेस देखे वाला बानी सन। जैसे हमने की यूजेस कहाँ होला तो हमने की एगो कैंडल्स के यूज करल जाला, ओकरा बाद लाइन के यूज करल जाला, ओकरा बाद हाइकिनासी के यूज करल जाला। बस 3 गो यूज करल जाला, बाकी सब के हमने के यूज के जरूरत ना पड़ला। काहे कि ये काफ़ी डिफिकल्ट बा। अब एक बनावे के पीछे का साइंस बा, का टेक्नोलॉजी बा, उससे हमने के कोनो मतलब नहीं के। टेक्निकल एनालिसिस में ये 3 गो चीज़ के यूज होला। जैसे हो गल कैंडल्स के यूज हो गल, लाइन के हो गल आ हाइकिनासी के। अब एकरा के काहेला यूज करल जाला एकरा के हम डिस्कस करे वाला बानी पूरा डिटेल्स में। तो बहुत मज़ेदार वीडियो होने वाला बा। अगर चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर दें, हो सके तो वीडियो को लाइक कर दें। तो हमारे सामने जौन ओपन बा इस सबसे पहले बात ऑन ई कैंडल्स। अब कैंडल्स की यूज का होला, कैंडल की यूज ये ला होला कि ऐसे हमने के पता चल जाला कि मार्केट ओपन कहाँ होता, क्लोज कहाँ होता, लो कहाँ लगा होता, हाई कहाँ लगा होता, सब कुछ आसानी से पता चल जाला। ऐसा मतलब इतना हाईली काम करेला कि सेकेंडों में एक रिजल्ट पता चल जाला कि अभी मार्केट का करता, जिसके वजह से ज़्यादातर मोस्ट ऑफ टाइम कैंडल स्टिक्स के यूज होला। जैसे यहाँ पे आज के लिए आज का भेल बा मार्केट 5 दिसंबर के का भेल बा मार्केट। यहाँ पे बात ऑन ई ओपन भेल बा मार्केट, यहाँ पे ओपन भेल बा। ई जौन वीक बनैले बा यहाँ पे का भेल बा लो भेल बा, यहाँ पे लो लगा दिल बा मार्केट, ठीक बा। यहाँ जौन चल गल बा एगो सबसे ऊपर जौन वीक बनल बा ई का भेल बा आज के लिए मार्केट हाई लगा दिले बा। आ यहाँ पे जौन बॉडी बनल बा ई का भेल बा यहाँ पे क्लोज कर दिले बा, ठीक बा। आई जौन बनल बा ई बॉडी भेल बा। यहाँ पर आसानी से समझ में आ गल कि मार्केट का कइले बा, कब ओपन भेल बा, कब हाई लगेले बा, कब क्लोज कइले बा, सब कुछ आसानी से समझ में आता। जेके वजह से ज़्यादा लोग कैंडल स्टिक्स के यूज करेला। हम भी कैंडल स्टिक्स से ही यूज करेली। रुआ लाइन के भी हम समझाएं कि कैंडल स्टिक्स से ही यूज करेंगे। लेकिन बड़ा टाइम फ्रेम के लिए कुछ और यूज होला। तो ओके कैसे आई समझल जा। दूसरी का हमने के जौन यूज होला वो होला लाइन। यहाँ पे लाइन बा, एकरा के हमने के यूजेस होला। चलिए हम लाइन पे क्लिक कर देनी। अब लाइन के यूज का होला तो हमरा हॉरिजेंटल लाइन सबसे पहले हम क्रिएट कर लेदानी। लाइन की यूज ये ला होला कि यहाँ से हमने का होला सपोर्ट और रेजिस्टेंस निकाले में आसानी हो जाला, खूब आसानी से निकलेला। जिससे मार्केट आज भेल बा यहाँ तो सबसे पहले हमने के हाई मार्क कर लिया, यहाँ पे लो मार्क हो गल। अब क्या करल जा, एगो ज़्यादातर समय जहाँ पे बीतैले बा ओकरा के मार्क कर लिया। जैसे आ जाई, जिसे यहाँ से मार्केट रिवर्स ले लेबा तो ई का ले लेबा एतही ही क्रिएट होगा। ओकरा बाद ऊपर जौन बा तो बार काहे उतही से रिजेक्शन ले लेबा, ओकरा के मार्क कर लिया। एगो सबसे पहले ही ऑल टाइम हाई मार्क हो गल। ओके यहाँ तक हो गल। अब एमे थोड़ा क्या करल जा, हमने रेक्टेंगल क्रिएट कर लिया। रेक्टेंगल से बॉक्स टाइप बनावे में आसानी रही, जैसे मार्केट के समझे में भी आसानी हुई। ओके एक और सपोर्ट के भी रेक्टेंगल बॉक्स क्रिएट कर लिया। ओके अब ई हो गल लाइन के यूज हो गल, बॉक्स भी बन गल। अब ई हो गल हमने के बड़ा टाइम फ्रेम ला। अब एकरा के हमने के छोटा टाइम फ्रेम में कर लिया। मान लीजिए 15 मिनट के कर लिया, 15 मिनट के कर लिया। अब एकरा के थोड़ा हमने के लाइन से चेंज कर देगा परी कैंडल्स हो गल। अब देखिए कैंडल्स हो गल। अब कैंडल में समझे में आसानी हुई। जैसे देखा जाए यहाँ पे क्या होता, मार्केट यहाँ से गल बा, यहाँ पे थोड़ा रेजिस्टेंस ले लेबा, फिर यहाँ से निकलल बा। लेकिन यहाँ से आवते फिर का भेल बा, पहले जो रेजिस्टेंस के काम करतला
अब सपोर्ट बन गल बा। फिर यहाँ से गल बा, यहाँ पे ऑल टाइम हाई लगा देले बा, ठीक बा। ओकरा बाद यहाँ गिरत आयल बा मार्केट, फिर यहाँ से रिवर्स हो गल बा। ऐसे कि अब जौन पहले जौन रजिस्टेंस के काम करता, यहाँ रजिस्टेंस के काम कैले बा, अब क्या करता है सपोर्ट के काम करता है। यहाँ पे सपोर्ट कैले बा, फिर यहाँ पे हल्का सपोर्ट कैले बा, लेकिन यहाँ से मार्केट गिर गल बा, फिर थोड़ा सस्टेन कैले बा, फिर यहाँ तक गिरल बा, लेकिन यहाँ से उठ के यहाँ तक आयल बा, फिर यहाँ पे गिरल बा। अब यहाँ तक गिरल बा, अब ई हो गल कौन चीज, यहाँ पे सपोर्ट हो गल, ई जौन पार्ट बा यहाँ पे सपोर्ट बन गल, यहाँ पे सपोर्ट बनल बा। अब सपोर्ट ही ब्रेक नहीं खेबल, फिर यहाँ पे चल गल बा, यहाँ से यहाँ आयल बा। अब यहाँ पे का भेल बा, मार्केट आज रेजिस्टेंस पे खड़ा बा। अब हो सके तो एकरा के थोड़ा निकाली तो अगिल का रेजिस्टेंस यहाँ बटे, ऐसे जाई थोड़ा करके यहाँ तक अगिल का रेजिस्टेंस हुई, या हो सकता मार्केट थोड़ा ऐसे ही आई गिरे और ओकरा बाद थोड़ा इधर गिर, ओकरा बाद थोड़ा नीचे की तरफ चले, तो ई जौन बा तो अब सपोर्ट के काम करी। काहे कि अभी रेजिस्टेंस तो ब्रेके नहीं केवल, लेकिन ब्रेक करी तो यहाँ तक नेक्स्ट एक रेजिस्टेंस बा, ओकर सपोर्ट यहाँ बा। ये ला हमने के लाइन की यूज होला, ताकि हमने के सपोर्ट रेजिस्टेंस आसानी से प्रेडिक्ट हो जाला, हमने के ट्रेड करे में आसानी रहेला। अब चला जाओ हाइकी नासी के तरफ। यहाँ पे बा हाइकी नासी, हम टाइम फ्रेम चेंज कर लेता है थोड़ा लॉन्ग टर्म के लिए। ओके, अब हाइकी नासी की यूज काहेला होला, इमें मार्केट एगो डायरेक्शन पता चलेला। ग्रीन कैंडल बनाओ जाई, एक मतलब कि मार्केट बुलिश रहे वाला बा। रेड कैंडल बनाई, एक मतलब कि मार्केट बेरिश होके वाला बा लॉन्ग टर्म के लिए। यहाँ पे देखल जाओ तो मार्केट ऐसे रेड कैंडल बनैले बा, लेकिन मार्केट फिर भी चल गल बा, रेड कैंडल फिर भी चल गल बा। यहाँ रेड कैंडल यहाँ पर गल बा, थोड़ा सा हल्का सा रिवर्स आयल बा, लेकिन फिर मार्केट थोड़ा ऐसे ही करके सस्टेन करके ऊपर ही ऊपर जाता, यहाँ पे आयल बा, फिर यहाँ पे आयल बा, यहाँ फिर यहाँ। तो एगो डायरेक्शन के पता करला हाइकी नासी के यूज करल जाला। लॉन्ग टर्म के इन्वेस्टमेंट ला हाइकी नासी के यूज करल जाला। ओके, मार्केट गिरता तो गिरते बा, जाता तो जाते बा, ठीक बा। तो एमे जितना भी जौन कैंडल लौकता है एमे, ये सब के छोड़ के हमनी के बस तीने गो यूजेस ला रहेला, कैंडल, लाइन, हाइकी नासी, बस 3 गो। तो ई वीडियो में हमने 3 गो चीज़ के इम्पोर्टेंट समझ लेनी सब। वीडियो पसंद आयल हुई तो लाइक करम, साथ में चैनल के सब्सक्राइब करम। हम मिलतानी रउआ लंग से अगला वीडियो में, तब तक रउआ सबके तहे दिल से प्रणाम। जय हिंद।